ह बनाए हंव, काबर कि मैं बताय ल चाहत हंव कि पवित्र आत्मा के फल मया, आनंद अउ शांति अउ धीरज अउ दया, भलाई अउ विश्वास योग्यता अउ नम्रता यानी दीनता अउ संयम हे। बड़ समय पहिली जान गे रहेंव, सबो फल मया ले आथे। अब देखव, आप देखव, सच म मया पवित्र आत्मा के फल होथे, अउ यदि आप करा ई नो हे, त एमे से कोनो भी फल आप करा कभू नहीं हो सकथे। अइसे हो सकथे कोनो इंसान म स्वाभाविक रूप से थोड़किन ज्यादा धीरज होए, मोर पति म मोर से ज्यादा धीरज हे, फेर पवित्र आत्मा के वास्तविक फल, हमन खाली व्यक्तित्व के विशिष्टता के बारे म बात नहीं करथन, फेर ओकर वास्तविक फल मया के द्वारा ही आए चाही, जेला परमेश्वर ह एमे डाल दे हवय। काबर कि पवित्र आत्मा हमर में रहिथे, तेकर सेती उही ओकर फल घलोक रही। फेर ई सबो शांति संग संयम द्वारा बने रहिथे। मैं संयम अउ मया ला दू किताब के दुनों किनारा ऊपर लगाए जाए वाले रोक के रूप में देवत हंव। अउ अइसे हे, ई सबो मया के कारण उत्पन्न होए हे। यदि मोर में संयम न हे, त नम्र नहीं बन पाहूं, संयम न हे, त मैं विश्वास योग्य नहीं बन पाहूं। अउ एला जोड़ दूहूं, यदि मोर म संयम नइं होही, त मैं कोनो बर घलोक बने या दयावान या धैर्यवान नइं बन पाहूं। मैं शांत नइं रह पाहूं, काबर कि जब मैं निराश होहूं, त मोर मुड़ी चकरा जाही अऊ मोला गुस्सा आए लगही अऊ मैं शांति खो देहूं, काबर कि अइसे होथे, जेला मैं पसंद नइं करथंव, त नाराज हो जाथंव। तेकर सेती ई चीज संग मिलके कइसे काम करथे, फेर आज रात मैं आप ला पवित्र आत्मा के फल अऊ वरदान के बीच फरक बताय ल चाहत हूं। मैं आप ला चरित्र के विकास के बारे में बताहूं, काबर कि मोला लगथे हमन ला समझना है कि हमर आदत अइसे काबर है कि आत्मिक वरदान मन ला देखे के बजाय नइं देखथन कि परमेश्वर आत्मिक वरदान मन ला कोन तरह ला देवत हे। अउ जानना जरूरी है, परमेश्वर ह आत्मिक वरदान मन ला देथे अउ एला पाए बर कुछु नइं करथंव अउ एला विकसित करे बर हमन ला कुछु भी करे के जरूरत नो है। आप ला पता है, हमन ला ई सीखना जरूरी है कि पवित्र आत्मा के दान के उपयोग कइसे करे जाए। फेर जबकि फल दे नइं जाथे, एला विकसित करे जाथे। जब मसीह हमर म आथे, तो हमन ला बीज के रूप में दे जाथे। फेर पवित्र आत्मा के फल ला विकसित करे के एक ठन तरीका है। हमन ला ओ परिस्थिति में डाले जाथे, जिहां ओकर जरूरत पड़े, अउ तब एकर उपयोग करे जाथे। जे कमजोर अउ सुस्त बन जाथे, फेर जब आप एला काम मन म लाहू, त ई थोड़किन मजबूत बनही, थोड़किन अउ, थोड़किन अउ, अउ फेर धैर्य बर आप प्रार्थना करथो, त होथे आप परीक्षा में पड़ जाथो। आप ला एक ठन सच्चाई बताहूं, यदि आप प्रार्थना करे लगे हो कि जीवन में पवित्र आत्मा के फल विकसित होए, आप ला अइसन लोग मन मिलही, आप ला चलना मुश्किल होही। अइसे परिस्थिति जिहां आप ला गुस्सा म काबू रखना मुश्किल होही, फेर आप ला साहसी बनना है। एला पाए बर परमेश्वर मोला कहूं ले गुजरल पड़े, मैं गुजरहूं, बढ़ेल चाहत हूं, अउ मैं पहली इंसान बनेल चाहत हूं, जैसे आप जानत हो। काबर कि यदि आप अइसे नइं करहू, त आप जीवन भर ओ मूरख पहाड़ के चारों डहार चक्कर अउ चक्कर अउ चक्कर अउ चक्कर काटत रहू, वहीं ऊपर नीचू, ऊपर नीचू, ऊपर नीचू, ऊपर नीचू। बुरा महसूस करत होए, सही चीज के होए के इंतजार करत होए, गलत चीज ना करे बर आगू 3 दिन तक दोषी। हमन ला आगू बढ़े से डरना नहीं चाही। सबो झन, सबो झन कहो, मैं बढ़े से नहीं डरथंव। अब परमेश्वर स्त्री पुरुष ला पवित्र आत्मा के दान देथे, अउ ई सबो योग्यता है। हर एक काम जेला आप बने कर सकथव, परमेश्वर द्वारा दे गे वरदान है। अउ सच कहे जाए, त मोला लगथे कि दुनिया में हमन लोग मन के तारीफ ओकर आत्मिक वरदान बर करथन, शायद ओकर से ज्यादा जतका हमन ला करेल चाही। हमन ला कहना, हमन परमेश्वर के ज्यादा तारीफ करन, जे ये आत्मिक वरदान मन ला देवत हे। अउ तेकर सेती लोग मन ला तारीफ चाहे होथे, अउ तेकर सेती तारीफ चाहे होथे, ओमन स्वीकारता चाहथे, ओमन वाहवाही चाहथे। फेर हमन अपन आत्मिक वरदान के विषय में जरूरत ले ज्यादा चिंतित रहिथन, या एकर बारे में नहीं कि हमन का कर सकथन। अउ ई प्रक्रिया में कभो-कभो हमन अपन चरित्र ऊपर ठीक तरीका ले ध्यान नहीं दे पाथन। बड़कन लोग करा वरदान है, ओमन ला कहूँ भी ले जा सकथे, पर चरित्र नो है। यदि वो कहूँ पर जाए, त उहाँ पर बने रह सके। तेकर सेती हमन बड़ अकन उभरत होए सितारा देखथन, ओकर वरदान ओला बड़ ऊंचे चोटी ऊपर ले जाथे, अउ फेर वो पूरा डहार ले अपन आप ला पाप में गिरा देथे, कुछ शर्मनाक अउ भयंकर काम करके। फेर लोग मन दुविधा में पड़ के कहे लगथन, "फेर मोला समझ नहीं आथे।" कतेक घांव आप करा महान वरदान होए, पर घलोक आप में से अतेक झन करा है, योग्यता है अउ आप म चीज मन ला कर सकथव, फिर भी समझ नहीं पाथव परमेश्वर आपके उपयोग काबर नहीं करत हे, समझ नहीं पाथव आप बर द्वार काबर नहीं खुलत हे। फिर मैं कहे तो बने होही, प्रार्थना करो कि आप बर कोनो भी द्वार नहीं खुले, जब तक कि परमेश्वर आपके चरित्र उस स्तर तक झन ले जाए, जिहाँ आप सही नजरिया ले चल सकव। उन्नति पाए बर बड़ जल्दबाजी करथन कुछ लोग मन। बड़ अकन वरदान हे ओकर करा, फेर ओकर भीतरी कुछु नो है। परमेश्वर जे हमन ला योग्यता देथे, वो हमन ला दूसर ले अलग करथे, हमन ला दूसर ले बने नहीं करथे। परमेश्वर जे हमन ला योग्यता देथे, वो हमन ला दूसर ले अलग करथे, फेर हमन ला दूसर ले अलग दर्शाथे। मैं वक्ता हूँ, गायक नो हूँ, शिक्षिका हूँ, वादक नो हूँ। परमेश्वर हमर में से हरेक झन ला सबो वरदान नहीं देथे, जबकि उ दे सकथे। यदि उ हमन ला एक ठन वरदान दे सकथे, त हमन ला सैकड़ों वरदान देथे, फेर उ हमर में से हर झन ला सबो काम करे ल नहीं देथे। उ अइसने काबर करथे? काबर कि चाहथे हमन ला एक दूसर के जरूरत पड़े। आप कुछ ऐसे कर सकथो जे मैं नहीं, फेर आप जे करथो ओकर जरूरत मोला है, त फेर मोला आपके जरूरत पड़ही। अउ इही उ चाहत हे हमन ई महसूस करेन कि उ हमन ला उही वरदान देथे जे उ देल चाहत हे। उ नहीं चाहथे हमन एक दूसर ले ईर्ष्या करेन, नहीं चाहथे जे वरदान कोनो दूसर करा ओकर हमन अपमान करेन, नहीं चाहथे हमन कोनो दूसर के जैसे बने के कोशिश में अपन जीवन बितावन। अउ चलो भाई, उ चाहत हे हमन संतुष्ट रहेन, अउ जे वरदान उ देथे ओकर से, चाहे ई वरदान ऐसे होए जेकर बारे में दुनिया ताली बजाथे, अउ आप जानथो हमन घलो कुछ हद तक ओकर डहार ले हन। अउ जब कोनो नवा इंसान ले मिलथे तो पूछथो कि आप का करथो, अउ यदि कहे मैं एक ठन वेट्रेस हूँ, मैं एक ठन कार में असेंबली लाइन में हूँ, अउ मैं चाहे जे भी हूँ, तब आप कहथो ई तो बने हैं। फिर यदि कोनो कहे कि मैं एक ठन वैज्ञानिक हूँ या मैं एक ठन डॉक्टर, तो आप एक डहार ले फेर देखथो। सच्चाई ई है, ई लोग मन दूसर के अपेक्षा ज्यादा महत्वपूर्ण है भाई। ओमे से कोनो इंसान कोनो दूसर ले ज्यादा बने नो है, काबर कि वो इंसान सिर्फ तेकर सेती वैज्ञानिक बने, काबर कि परमेश्वर ह ओमन ला ऐसे करे बर दिमाग दे हे भाई। अउ कते घाव ओ जतका चालाक बन जाथे कि परमेश्वर ला महिमा घलोक नहीं देथे। वो भूल जाथे कि परमेश्वर ह ओमन ला ऐसे करे के योग्यता दे हवय, ताकि उ ई सब कर सकय। हमन जे गलती कर सकथन, ओमे से सबले बड़े गलती है घमंड करना। हव, घमंड जे कि नहीं होयल चाही। फिर हमन एला एक अउ स्तर ऊपर ले जाथन अउ उ लोग मन के प्रति एक ठन अलग रवैया अपना लेथन, जे ओतेक बने नो है जतका कि हमन हवन। ओहो, ते अतका धीरे काबर हस? आप अतका तेज हस काबर? एकर कारण है कि परमेश्वर आप ला ऐसे बनाए है। आप ह समझ काबर नहीं पात हो भाई? आप घलोक एला नहीं समझ पात हो, यदि परमेश्वर आप ला समझे के योग्यता नहीं देथे। मैं चाहत हूँ कि आज रात कुछ लोग मन ह सार ऊपर आ जाए, जिहाँ उ पूरा तरीका ले अपन आप ला स्वीकारे, जेकर बर उ हे। परमेश्वर ह आप ला जे करे के योग्यता दे हे, ओकर तारीफ करे सीखो, चाहे उ खाना बनाना है, पढ़ाना या मदद करना वाला या घर साफ करे वाला है। मैं आपसे कहिथों कि मैं खुश हूँ कि मोर करा कोनो है, जेला मोर घर साफ करे ल बने लगथे, काबर कि मैं साफ नहीं कर सकथों, मोर इहाँ धूल त आथे, तेकर सेती मैं खुश हूँ कि मोर करा कोनो है, जेला बने लगथे। मैं खुश हूँ मोर करा कोनो है, जे मोर बाल मन ला ठीक करथे। मैं खुश हूँ लोग मन बर, जे आभूषण ला बनाथे, जेला मैं पहिरे हूँ। मैं खुश हूँ कि सिर्फ वक्ता हूँ, क्योंकि मैं उ लोग मन से दिन भर बात करत रही, यदि उ काम करे, जेमे मैं नहीं कर सकथों। पता है, मैं सच में परमेश्वर के संग 70 के दशक में दृढ़ता ले चले लगे हूँ, जब ई धरती ऊपर कैरिस्मेटिक महान रीति ले उमड़त रिहिस, अउ बड़ झन पवित्र आत्मा द्वारा सामर्थ रीति ले स्पर्श करे गिस, अउ उस समय बड़ झन शिक्षा आइस, बड़ अकन शिक्षा पवित्र आत्मा के वरदान के बारे में। आज रात मैं आप ला पवित्र आत्मा के वरदान के बारे में थोड़किन बड़ बताहूँ, काबर कि हमन जिहाँ पवित्र आत्मा के वरदान के बारे में पर्याप्त शिक्षा नो है, अउ आप कोनो चीज ले बड़ कुछ सीख सकथो भाई। आप ला पता, परमेश्वर चाहत हे हमन समृद्ध होवन, फेर वो खाली अतका नहीं चाहत हे कि समृद्धि के बारे में प्रचार करो। वो लोग मन धन सचेत हो चाही, अउ सब कुछ भूल जाओ। हमन ला सब कुछ सिखाए के जरूरत है संतुलन में। परमेश्वर हमन ला वरदान देथे, चाहत हे हमन सीखेन वो आत्मिक वरदान मन ला कैसे काम में लाए जाए अउ ओकर इस्तेमाल कैसे करे जाए। काबर कि परमेश्वर के डहार ले जे वरदान है, वो शक्ति है, एक ठन अलौकिक देन, जे आपके एक ठन अलग पहचान बनाथे अउ आप ला साधारण जीवन जिए से बचाथे। पवित्र आत्मा के वरदान के द्वारा आप हर दिन अलौकिक तरीका ले साधारण जीवन भी जी सकथो। फिर अनोखा ढंग ले इस शक्ति के विशेष गुण है। त आज हमन आत्मिक वरदान मन में से कुछ वरदान मन ला देखबो अउ एकर ऊपर ज्यादा समय नहीं बिताहूँ, काबर कि ई जान लेव कि भले ही परमेश्वर हमन ला वरदान देथे, फिर चाहत हे हमन ओकर उपयोग करेन। फिर सबले ज्यादा पवित्र आत्मा के फल ला विकसित करना जरूरी है। हमन ला पहली नीचू जड़ पकड़ना है, ओकर बाद ऊपर फल जरूर आही। जब आप जमीन में कोनो बीज बोथो, आप ला सतह ऊपर कुछ दिखाई नहीं देथे, जब तक कि जमीन नीचू में जाके भीतरी ले जड़ झन पकड़ ले, ओकर बाद ऊपर कुछ फल आथे। यदि एक ठन ऐसे पेड़ है, जेहा गहराई ले जड़ नहीं पकड़े है, फिर उ ज्यादा फल देथे, त उ पहली आंधी म उखड़ जाही। फिर यदि एकर जड़ गहिरा गहिरा अउ गहिरा जाही गहिरा, त आंधी मन एला नष्ट नहीं कर पाही। मैं अपन घर में बैठत रहेंव कुछु 30 बरस पहली, जब परमेश्वर शिक्षा दे बर मोला बलाहट दिस, जब मैं लोग मन ला टीवी ऊपर प्रचार करत होए देख के सोचत रहेंव, मोला समझ नहीं आतिस, परमेश्वर मोला बाहिर जगत में प्रचार काबर नहीं करे ल देवत हे, अउ मैं घर में सिर्फ थोड़किन लोग मन ला बाइबल के अध्ययन काबर करात हव। हर मंगलवार के रात अपन लिविंग रूम में मैं ह 5 बरस तक यही करत रहेंव, अउ उ लोग मन ला देख के सोचत रहेंव कि मैं तोर से कुछ बने सिखा सकथों भाई, मैं जानत हूँ मैं आपसे थोड़ा बने सिखा सकथों। कतेक झन कल्पना कर सकथे कि मैं कमरा के फर्श ऊपर नहीं रहेंव? अउ मैं उ डहार ले सिखा सकत रहेंव जैसे करथंव, फिर मोर कोनो चरित्र नहीं रिहिस। मैं घमंड ले भरे रहेंव, मोर में नम्रता नहीं रिहिस, मोर में सौम्यता नहीं रिहिस, मोर में धीरज नहीं रिहिस, मोर आनंद मोर परिस्थिति द्वारा नियंत्रित रिहिस, अउ मैं मया के बारे में पहली चीज भी नहीं जानत रहेंव, पहली चीज। अउ मैं चर्च के कोनो ला थपथपा के कहत रहेंव, "मैं तोर से ओतेक मया करथंव जैसे कि प्रभु ह करे हे।" हमन ह एकर अति कर दे रहेन, मोर मतलब चर्च म हर हफ्ता कोनो ला गले लगाना, ओकर से कहना, आप ओकर से वैसने मया करथो जैसे प्रभु ह करे, जबकि मैं लोग मन ला पसंद घलोक नहीं करत रहेंव। बाहर निकले के बाद ओकर बारे में बुराई घलोक करत रहेंव। फिर मैं ह ओकर से प्रभु जैसे मया करत रहेंव। फिर समझ नहीं पाएंव कि परमेश्वर मोला दुनिया में जाए बर आजाद काबर नहीं करत हे। मोला ओला बताए दो। मैं ह जोश मार। का कोनो समझ सकथे कि मैं का कहत हूँ भाई? त एकर से पहले कि आप कोनो अउ जगह ऊपर जाओ, आप ला एकर ऊपर थोड़किन काम करे ल जरूरी है। त परमेश्वर के राज्य में हमर पहचान या वाहवाही पवित्र आत्मा के वरदान मन के कारण नहीं होथे, जे परमेश्वर हमन ला देथे, फिर हमर आत्मिक फल ला देखथे ओ। फिर दुनिया आत्मिक वरदान मन के तारीफ करथे। यदि आप कुछ ऐसे कर सको तो दुनिया सोचही कि आप महान हो, फिर आप गलत हो भाई। हमन दूसर ले बने हवन, काबर कि हमन कुछु ऐसे कर सकथन जे कोनो अउ नई कर सकथे। हमन ला गहराई ले जिये ल सीखे होही। यदि पेड़ ला बने कहव तो ओकर फल ला घलोक बने कहो, या पेड़ ला निकम्मा कहो, तो ओकर फल ला घलोक निकम्मा कहो, काबर कि पेड़ फल ले पहिचाने जाथे। हमन ला सीखना है कि फूड इंस्पेक्टर कैसे बने जाए। हमन ला अउ भी गहराई ले जीना है, हमन ला अउ भी गहराई ले देखना है लोग मन के जीवन ला, जे हमर एती ओती डहार है, अउ उ लोग मन ला जे हमर संग जुड़थे। आप ला पता है, आड़ू के पेड़ एक ठन आड़ू है, काबर कि एमे आड़ू लगथे, ठीक है ना? आड़ू के पेड़ चिल्लात नहीं फिरथे कि हाँ, मैं आड़ू के पेड़ हूँ, मैं आड़ू के पेड़ हूँ, लोग मन मोला देखो, मैं आड़ू के पेड़ हूँ। फिर लोग मन आथे अउ कहथे, "हव, तोर आड़ू कोती है?" मसीही संग इही होथे, "ओ, मैं एक ठन मसीही हूँ, मोर बम्पर ऊपर एक ठन स्टिकर लगे, मोर करा यीशु के पिन है, मोर करा एक ठन टेप रिकॉर्डर है, मैं हालेलुया कहिथों, प्रभु के स्तुति होए, धन्यवाद यीशु, मैं शैतान ला भगा सकथों, मैं मसीही हूँ।" हो, बड़ बने, आपके फल का है? आप अपन फल ले जाने जात हो, का आप कोनो के मदद करथो? का आप धैर्यवान हो? लोग मन ले मया करथो? दानी इंसान हो? का आप जल्दी ले माफी करथो? का आप विनम्र हो? विश्वास योग्य हो, कोनो संग जुड़े हुए हो अउ इनकार करथो कोनो चीज ला छोड़े बर, लोग मन संग कइसने व्यवहार करथो, ये सबो चीज परमेश्वर बर जरूरी है। कोनो कही आमीन। आओ, पवित्र आत्मा के कुछ वरदान ला देखत हो। कुरिन्थिया 1:12, हे भाई मन, मैं नइं चाहत हूँ कि ते आत्मिक वरदान के विषय में अज्ञात रहो। त परमेश्वर चाहत हे कि आप आत्मिक वरदान के बारे म जानव। आप में से कतेक लोग मन ह पवित्र आत्मा के वरदान के विषय में कभो नइं सुनिस? बताओ, मैं आपके हाथ देखे ल चाहत हूँ, जे मन ह पवित्र आत्मा के वरदान के विषय में ज्यादा नइं सुने हस। चलो ठीक है भाई, मैं वरदान के बारे में कुछ सिखाल सुरू नइं कर, तो जैसे जैसे बरस बीतत जाही, ये संख्या बढ़त जाही अउ ज्यादा बढ़त जाही। कतेक बरस तक ऐसे चर्च में गेंव, जिहाँ मैं ह पवित्र आत्मा के दान के बारे में कभो नइं जानेंव, पता नइं रिहिस मोर बर आत्मिक चीज उपलब्ध रिहिस। अउ पता है, हमन ओला पाए के इच्छा घलोक करथन। फेर का आप जानत हो, हमर बर एक ठन आत्मिक भाग घलोक है, तेकर सेती हमन आत्मिक चीज मन बर इच्छा करथन। हमन चाहथन उ चीज मन ला जान सकेन, जेला नइं जानथन। फिर भी अक्सर लोग मन एकर बारे में सिखाए से डर्राथे, काबर कि ओमन लोग मन ला नइं समझथे या ओमन ला डर लगथे कि लोग मन असंतुलित हो जाही अउ लोग मन के रुझान ओकर ऊपर बड़ ज्यादा होही। तेकर सेती आगू बढ़थे अउ अलग-अलग चीज के बारे में बताथे। फिर आप बाद में एकर अध्ययन खुद करो भाई। वचन 8 कहिथे कि एक ला पवित्र आत्मा के द्वारा बुद्धि के बात अउ दूसर ला उही आत्मा के अनुसार ज्ञान के बात बताए के शक्ति दे गे हे। अउ ई बड़ उपयोग वरदान है। मोला कतेक घांव ज्ञान के वचन मिलथे, अइसने नो कि मैं सभा में खड़ा होके कहूँ, "मोर डहार देखव, मैं ई वरदान ला सक्रिय करे ल जावत हूँ, मोला एक ठन ज्ञान के वचन मिले हे।" ये अइसने रिहिस जैसे हर कोनो अपन आत्मिक वरदान ला प्रदर्शित करे के कोशिश करत हे। मैं ह तंग आ गे हूँ, जब कोनो आके मोला पूछतिस कि आपके आत्मिक वरदान कौन से हे। सबो जन दुविधा में रिहिस कि ओकर करा कौन से आत्मिक वरदान हे अउ ओकर बलाहट का हे। फिर एमे से कोनो भी इंसान कुछ ज्यादा नइं करत रिहिस, निश्चित रूप ले उ बढ़त नइं रिहिस। का ओ दिन मन में से कोनो हे? आप ला पता है कि मैं काकर बारे में कहत हूँ? आमीन। तेकर सेती जरूरी है हमन ला एकर बारे में सिखाया जाए अउ हमन ओकर असली महत्व समझ सकन। मोला हर दम ज्ञान के वचन मिलत रहिथे, यकीनन जब मैं प्रचार करथौं, मोर द्वारा परमेश्वर उ चीज मन ला कहिथे, अउ आप आश्चर्यचकित हो जात हो कि आप ला ई बात कइसने पता चलिस। मोला यकीन नइं होवत हे, ई आप ह कइसे जानेव? मैं आज रात परमेश्वर से ई कहत आए हों कि यदि आप मोला नइं बताए, तो मोर मतलब लोग मन आके मोर से अइसने कहिथे। का आप में से कोनो संग अइसे होए हे, जब मैं टीवी ऊपर कुछ करेंव, त आप ला लगिस, आप ला कइसे पता चलिस? भाई, मैं जानत घलोक नइं अइसने कुछ होए हे। परमेश्वर मोला ज्ञान के वचन के दान दे हे। कोनो समय जब मोर कोनो चीज गुम हो जात रिहिस, तो मोला दिख जात रिहिस कि कोती हे, अउ मोला ई पता चल जात रिहिस, अउ मैं जातेंव अउ उही मिलतिस। पूरा घर में अपन चाबी खोजतेंव, अचानक मोला दिखाई देतिस, मोर कार के आगू सीट में हे, अउ उहीचे रखे हुए हे, जाके देखो अउ चाबी ले आओ। त ई वरदान कीमती हे, बुद्धिमानी के वचन, ज्ञान के वचन, अउ विश्वास के बारे म कहिथे, चमत्कार करे वाले विश्वास, विश्वास के दान साधारण विश्वास ले अलग हे, जेकर द्वारा हमन हर रोज जीथन, हमन सबो करा हे। फिर कभो-कभो परमेश्वर आप ला कोनो खास चीज बर विश्वास के आत्मिक वरदान देवत हे। यदि परमेश्वर आत्मिक वरदान ना देत, तो दुनिया के लोग मन कोनो भी तरीका ले काम नइं कर पाथे। जब ई सेवकाई ला चलाए के बात आए, तो डेव अउ मोर करा विश्वास के आत्मिक वरदान रहिस। यदि नइं होतिस, तो डर के कारण इही बखत मर जातेंव, वो बिल के बारे म सोच के, जे मोला आगू महीना चुकाना है। यदि मोर करा वरदान नइं होतिस, तो मैं लोग मन करा खुद खड़ा होए से डरतेंव। मोला नइं पता रहिस, मोर करा बड़ लंबा समय ले ई आत्मिक वरदान है, यानी कतेक बरस ले। कोनो दूसर सेवक ह मोर से कहिस, "का आप महसूस नइं करथो कि आप करा एक ठन वरदान है विश्वास के, इस सेवकाई ला चलाए बर?" ये कोनो बड़े बात नो हे। जब परमेश्वर कोनो वरदान देथे, अपन आप ला ओकर श्रेय देना ठीक नो हे, काबर कि उ काम ला करे बर परमेश्वर हमन ला योग्यता देथे अउ एकर बर ओकर महिमा ओला देल चाही। अउ तेकर सेती भी कि हमन ला दूसर ला देख के ये नइं सोचना है कि हमन ओकर जैसे नो हवन या हमर में कोनो कमी है। अब चलो भी, हमन ला दूसर ला देख के सोचे के जरूरत नो है कि हमन ओकर जैसे नो हवन या हमर मा कुछ गलत है भाई। आमीन। मोला ब्रेस्ट कैंसर होए रिहिस 23 बरस पहिली, अउ मोला ऑपरेशन करवाए ल पड़िस। मैं ओ लोग मन ला जानत रहूं, जेला कैंसर होए रहिस, ओमन ला अलौकिक चंगाई घलोक मिलिस। मोर जीवन में ऐसे समय घलोक आए रहिस, मैं ह सोचेंव, मोर संग का गलत हे भई? मोर विश्वास में का कमी हे? का परमेश्वर ला मया नइ होय? फिर मैं कहथों, जब आप ये मुकाम ऊपर पहुंचो, जिहां आप ये चीज मन ला समझ नहीं पाए, तो आप ला पता होए ल चाही कि परमेश्वर आपसे मया करथे, पर हर इंसान बर ओकर योजना एक जैसे नो हे। ओहा मोला चंगा करिस, ऐसे नहीं जैसे दूसर संग मोला ऑपरेशन करवाए ल पड़िस, फिर मोला कभो भी कभो केमोथेरेपी नहीं करवाए ल पड़िस, न रेडिएशन, हर बखत जांच होवत हे। परमेश्वर मोर देखभाल करिस। फिर यदि आप ये नहीं जानहू कि आप के हो, तो आप समझ नहीं पाहू कि परमेश्वर कुछ लोग मन ला आत्मिक वरदान देथे, और यदि वो आप ला आत्मिक वरदान ना दे के चुनाव करे, तब भी परमेश्वर आपके जरूरत मन ला पूरा करही भई। फिर शायद ई वैसने ना होय, जैसे ओह दूसर के जरूरत ला पूरा करत हे। फिर भी आप ला अपन तुलना दूसर लोग मन ले नहीं करे ल चाही। ये आश्चर्य करत होय कि आप संग का गलत हे, काबर कि आप ला अइसने नहीं मिली, जैसने ओमन ला मिले हे। मोला लगथे आज रात जब तक हमन खत्म करो, कुछ लोग मन जान जाही कि आपके मतलब मैं ठीक हूँ? आपके मतलब मैं ठीक हूँ? अउ फिर सामर्थ के काम करे के शक्ति, आत्मा के परख, ई वरदान मन के होना बड़ बने हे। आप कोनो इंसान ला देखत हो, बाहिर ले बिल्कुल बने लगथे, आप ला बड़ बने अनुभव घलोक हे, फिर तब भी कुछ सही नो हे। हाँ, कुछ ना कुछ सही नो हे। यहाँ हमन गलती करथन, जब पवित्र आत्मा के फल के अनुसार काम नहीं करथन। अपन अउ परमेश्वर के बीच में रखे अउ प्रार्थना करे के बजाय हमन देखत रहिथन अउ 10-20 लोग मन ला जाके बतात हवन, का आप ला पता हे ओकर बारे में कुछ बात सही नो हे? ठीक ले ताली बजाओ, बने प्रचार करथों। तेकर सेती यदि हमर करा आत्मिक वरदान होय, हमर करा आत्मा के फल ना होय, ओमन ला संतुलित करे बर, त वास्तव म ये आत्मिक वरदान खतरनाक बन सकथे। मैं उन लोग मन ला जानथों, जेकर करा आत्मा के परख करे के अति कुशाग्र वरदान रहिस, मतलब आत्मा के परख के वरदान, फिर परमेश्वर में कभो नहीं बढ़ पाइस, अउ ओमे पवित्र आत्मा के फल घलोक नहीं रहिस। अउ मैं आपसे कहिथों, उन लोग मन ला हर एक दरवाजा ऊपर शैतान दिखथे। अउ एक डहर ले, ओ, ये एकर, ए डहर शैतान, ओ डहर, ओ डहर। मैं कोनो टूरी संग एक रेस्टोरेंट में बैठे रहे हूँ, कोनो एक स्वर्गदूत देखे रहिस। मैं प्याला से सूप पिए के कोशिश करत हूँ। वो हर समय स्वर्गदूत ला देखे के दावा करिस, फिर मैं ओला कभो नहीं देखेंव। तेकर सेती एक डहार ले मोर म का गलत हे परमेश्वर, मोला काबर नहीं दिखथे? मैं निश्चित नहीं हूँ भाई, मैं ओमन ला देखत भी रहिस या नहीं। फिर यदि ओहा देखे भी होतिस तो ओला अपन मुंह बंद रखे ल चाहे रहिस। सूप पियत समय ओला जरूरत नहीं रहिस मोला बताए कि एक ठन एक स्वर्गदूत हे, काबर कि ओ मोला प्रभावित करे के कोशिश करत रहिस। फिर हमन ला एक दूसर ला प्रभावित करे के जरूरत नो हे। बाइबल में कहे, ये आत्मिक वरदान पवित्र आत्मा के इच्छा अनुसार दिए जाथे, अउ ओमन ला सबो लोग मन के अच्छाई अउ भलाई करे बर दिए जाथे, अउ परमेश्वर के महिमा बर, दिखावा करे बर नहीं। हमन एकर उपयोग ये महसूस करे बर नहीं करथन, हमन दूसर ले बने हवन। मैं दूसर से बने नहीं हवन, काबर कि आज रात इहाँ ऊपर प्रचार करथों। फिल कोनो दूसर ले बने नो हे, महान संगीतकार हे, आप एक महान गायक घलोक हो सकथो। आज रात हमन इहाँ फेर भी हमन एक दूसर ले बने नो हवन। मैं आप ला बतावत हूँ, आज रात ये सभा में कुछ लोग मन हे, जे स्वर्ग में अतका ज्यादा प्रसिद्ध हे कि हमर में से कोनो भी ये प्लेटफॉर्म ऊपर कभो खड़ा नहीं हो पाही। मोला पता है, मोला पता है, मोला पता है, मतलब आज रात ऐसे लोग मन हे जे परमेश्वर के राज्य बर अतका जरूरी हे कि ई पूरा डहार ले कोनो के दिमाग ले परे हे, अउ तब भी कोनो इंसान ओमन ला नहीं जान पाही, कोनो नहीं जान पाही। फेर परमेश्वर ओकर नाव जानथे। सुरता रखो, वरदान या कौशल अउ योग्यता जे परमेश्वर हमन ला देथे, ई ओकर डहार ले मुफ्त में हे। पवित्र आत्मा के फल ला विकसित करे ल पड़थे। उदाहरण बर, सार्वजनिक वक्ता हूँ मैं, फेर मोला सीखे ल पड़ही कि मया में कइसे चले जाथे, नम्रता में कइसे, हर परिस्थिति मन म आनंदित कइसे रहे जाथे अउ अपन शांति कइसे बनाए रखे जाथे। हमन ला पवित्र आत्मा के फल के अध्ययन करना घलोक जरूरी है, ये बड़ जरूरी है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।